बंजारा संदेश टीवी सुभाष चव्हाण, ये जो गोविंद तेरी तांडेम कार्यक्रम लेतो हो, ये कार्यक्रमेर संदेशेन पूछातो छ। धन्यवाद, धन्यवाद। ई मन लागो रे लागो भाया रे जंगलेमा। ई मन लागो रे लागो भाया रे जंगलेमा। जीवन तारण, दोई हात जोडन जोडे जोडेमा। जीवन तारण, दोई हात जोडन जोडे जोडेमा। ई मन लागो रे लागो भाया रे जंगलेमा। ई मन लागो रे लागो भाया रे जंगलेमा। ವಿಷದ ಹಾವನ್ನು ನಂಬಬೇಕು, ಆದರೆ ನಗುವ ಹೆಣ್ಣನ್ನು ನಂಬಬಾರದು कस। एक विषारो साप काई रजू? विषार सापेन चाहे तो प्रेम देलेणो, पण ये दात काढती काई टकरी हिंड दे। वर भरोसो कनाई न करणो। बाईन श्राप छो, तम सांभळ रे, पवार साहेब करो तो, मार विधवेर घर आवे ना, घर बंधाले टकरे हिंड रे। ई जो विधवे पद्धती लाये सको मनसो, माटी लाये सो। तो माटी मरते साठी जीवतीन भुज रे ते माई। आग्यारी डबडा कनाती आयस, डबडा कनाती आयस। डबडा ई नाद नगारा वाजेरो आये जको, जना माटी मरगो को तो जीवती बाईन काई लागो तो वो नादेर माई माई ले जान फेकन भोज नाकते ते। तो इनुन मारेरो मत, इनुन बचाड़ो, इनुन काई तो आसरो देणो के। विधवे पद्धती काढन लाये जको ई मत छु। काई छ, विधवे पद्धती आईस करन के तार नामेर कोनी। अना वो मत नरे जना तो वो पिसा रुपया मळरेस मिनार। जेर माटी छेई का वोनच मळसु। सती साहेब। तांडरी छेई जे माटीन का मळेनी? हा? तांडरी छेई जे माटीन, वोन का पिसा मळेनी? वो चायनी। मार नामेर रुपया पिसा खाले। हा, म नरू तो भी तार जिंदगी बचाए सारू, ये दुनिया दकाळे सारू। तो मा अतरा भलो मोटो उपकार छ मारो, अन ऊपरती मामो। काय को सांभळ रे तम, बापेर आंग बेटा पैदा हो। बापेर आंग बेटा और पिंडीर माई वे जावस। पहिला तार गर्भेम तोने हांडीर माई घालन वकाळन भारी इंडा काढे रसून। काई हो? बेटीर आंग, याडीर आंग बेटी पैदा हुई। बेटी ओर काई तो ओर गर्भ वालो को। वो पहिला गर्भ ठेरा जेर बाद पट माई थेजावर तैयार वसो। अन तू कतेती, पहिला तो बापेर पिंडीर माई बेटा वसो। गांडो हिजड़ा रंग जमावा, मर्देरो बेहाल। गांडो हिजड़ा रंग जमावा, मर्देरो बेहाल। पतिव्रता भूखी मर, पेड़ा खाव छिनाल, कि पेड़ा खाव छिनाल करन। लालचेरे कारण ई गुलाम वेगी रे। झगड़े सारू घणी रही जान खादी रे। क्या बात है, क्या बात है। लालचेरे कारण ई गुलाम वेगी र, झगड़े सारू धणी रोई जान खागी। कई बताऊं देशेर माई। वर माटीन बसार लेन वर बगले माई जार पाणी लोटा दिया वाली। हाँ। वो लांबस हो। ते मार सीटे थोडसे खुर्ची खाली समज लागली तो वो उंदूर मुंडाक बेसार फेर आया बसे ते गिरका। पति धर्मेर पाणी समाजाला पिगी रे। जवानी रो पाप बुढ़ापो भोगी रे। क्या बात, क्या बात, क्या बात। भोगी केन मारो। भारत माता। हा बोल। भारत माता। तोर मा यूज करले सारू, तोर मा यूज करे सारू जो जो चीजे तोर मा बणाये छू, ओर आधार काई छे, ओर मारकन सर, तारकन काई छे। जना विश्वामित्रा तपस्या मांडन इंद्र पद जीत ले सारू ओर कोशिश चालरी जे टेमेन, ओत म तोन मेनका रूपे माई मेल्याळ रूपे मत छू। अना तोन जना चाव जना म यूज कर लीधो छू, तोन म तैयार कर मेलो छू, एक कठपुतळी छी तू। म तैयार कीधो तोन, जना जना तोन मन चाही ती तू, ओ टेमेन मार होटेती मार म तैयार कर लीधो छी। तारकन तैयार करेरो काई हक छो? ऐ, म गणेश भगवान बिना धणी मार म तैयार कर लीधी। अरे बेटी, तार म तैयार कर लीधी, एक के झुपडा भांदेरी ताती तू तैयार कर लीधी। झुपडा भांदेरी वेनी। हा। सुडा घालेरी वेनी। नाम केरो ना तू। तू जना जो गणेशेन बणारी ती जना, वो मंत्र काई जपी ती मालम छ? वो मंत्र काई जपी ती, जना तू केवढी गोतो म आकाश बणाई जना, तू केवढी गोतो म धरती बणाई जना। तो केरे के तो एंडी। तो एकच पगेर माई तीन पाताळ, तीन हेड दाबले जाऊन गाळले जाऊन। तो केदेर म कैलासेर माई जान म तपस्यार मा बेटो छू। फेरी फरे। अन तू का करे आगाऊ कारभार करले, रबरे घड्या लेले बेटी छी। पण तू बणा मेली जे रकाडो काई म? पति धर्मेर पाणी समाजेन पीगी छी। काशीर माई शिव भगवान तपस बेटो, हजारो वर्ष वेगे ते जना ओम नमः शिवाय केन वर वजत वत ऊ मंत्र वाचरो तो, जसो तार पति आधार प्रकार तार काय भागतो तो ऊ बेटा बणो छो। वर आधार छोड़ तू बणान वता। वर आधार छोड़ तू बणान वता मन। जवानी रो पाप बुढ़ापे म भोगी। फूलवती केन मारो। वारे वा, वारे वा। येन सुंदर तार भारी आवतो गुमान। बापेरी पेट लाई, कत भेळी आई जाना रे, कत भेळी आई जाना। बापेरोई, येन सुंदर तारो भारी आयो तो गुमान। पापेरोई पेट लाई, कत भेळी ये जान र, कत भेळी ये जान। येन धणीरो धर्म कसगो चीज मालम कोनी पड़ो। जना गुरु बृहस्पति गलती मार कोनी। देव गुरु बृहस्पति कन चांदा काय वागतो विद्या शिकेन आयो तो, विद्या शिकेन आयो तो जको तू वर माता केरारी ती। गुरु पत्नी माता केरावस। पछ माता केरारी ती तू, वन काळेन कुधाटी तू। बेटार काळेन बेटाती संसार करलेरीस गो तू। का चढे दे तोन कट्टा। बस पुजारी, पुजारी हेड वतार रा कोनी, पुजारी का बसार रा कोनी दिनो। थोड़से दाड़ पाणी न पड़तो या भगवान का पाणी का पड़रो कोनी करन भगवान का भांडत लोक। भगवानेन का केरी कोई कोई? हनुज केरी ती। हा, तो भगवानेन काकड़े चिताड़े। थोड़से पीक न पाछो तो ओन का ठोकर मारे होती। येन सुंदर तारो भारी लागो तो गुमान। जना ते गुरु बृहस्पति बाई मनक्या चांदार काळे धासगी तो पति एक बेटा लेले चली आरी। वो बेटार नाम बुध केन पड़ो तो। अजू बेटा के निर्धारण केन दच। असो विचार आन लागतो आव तमे। भूके रही भुकडी दुसरे कन सोदी रे। विश्वासेन तोड दली हटघाला हटिली। एकेन भारत, एकेन माई बलामी, माई बलामी। अतरी खराब ती। म फस्तच केतो मा, ವಿಷದ ಹಾವನ್ನು ನಂಬಬೇಕು, ಆದರೆ ನಗುವ ಹೆಣ್ಣನ್ನು ನಂಬಬಾರದು. विषार सापेन भरोसो कर, पण ये जातेर भरोसो मत कर। कसे? अतरा आचारी विचारी एक गौतम, गौतम ऋषी पत्नी अहल्या वेती तू। तोने इंद्र का कळो कोनी, तोने इंद्र का कळो कोनी। गाडी तार धणी तार कन आव जा उठ बेस तो वर सास मालम पडी कोनी। भाटा म्हणून पडी रामेर पग लागी रे। विश्वासेन तोड मेली हटगाला हटिली। एकेन भारत हळा देना, एकेन माई भलाई रे, एकेन भलाई। अतरा भरा श्रृंगार केर सारू करे छी तू? एवढा श्रृंगार केरे सारू करणू पडस तो? एरो विचार चावस। जना विश्वामित्रा कन मेनका आताणी एक छोरी जणगी ती। छोरी नाम शकुंतला। तो दुसरे ते भी राजा भया किदे। आन एक भरत नामे छोरा गो। पछे ये देशेन भरत के नाम पड़े वेती, पछे भरत माता काई करन पड़ गई, आन माता कसे लागो? कारण चाहे नी। ई देश मोट केती पछे वो 400-500 रुपया, 1000, 500-500 नोटे, 250 रुपया नोटे, ये नोटे पर एक आदि जगह नाम रेवा तो इधरो। हा, पत्रकारे कोनी आई रे। पिसा जमाती चाल रे क्या होती है? वेंडियो ई धरती जो चाल री नी, ये हेड भी म छू, आणि ये ऊपर भी म छू, तो म बीचे में हेड रोजू। लालचे कारण ही बोला। ई जो नौ खंड धरती म बणाये छू, भरत खंड, पुष्कर खंड, हरि खंड, रम्य खंड, सुवर्ण खंड, इलाव्रत, कौरव, कीरळ अन कीतुळ खंड। एन नौ खंड जो म बणायो, एर कारण म छू, जत सात पाताळ विये, 21 स्वर्ग, 28 नरक छ। एरो आचार विचार ई काई भागतो। मार कन म रकाड मेलो छू।